ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्यै नमः। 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 ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विद्यै
नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे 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 नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं
चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै
चामुण्डायै विच्चे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं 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 चामुण्डायै विच्चे नमः।